धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर, धीरे धीरे। तोला माटी जोरे ला, तोला माटी जोरे ला नइ आवय मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे। चलो, भगवान भोलेनाथ के डेरी सुहासिन मन भोलेनाथ के चुरमाटी लइस, चुरमाटी लइस तहन माता लक्ष्मी भगवान भोलेनाथ के अछरा दे रहा दाई हो, अछरा। हमर माता मन से विशेष निवेदन चाहूँ कि जब भी माता हो काकरो अछरा दे के पारी आए ना, तो बिल्कुल अछरा दे देना चाहिए। काबर, जेला तुमन अछरा दुहू ना, ओकर जीवन में बहुत शीतलता आथे। हाँ, जेला तुमन अछरा देथो ना, माता लक्ष्मी भगवान भोलेनाथ ला अछरा दे हे। अउ का कहाथे, भगवान भोलेनाथ के तेल चढ़ात चलो, भोलेनाथ के तेल चढ़ाथन हम सब। जय हो। ये है। जय हो। कि तेला चढ़ गे, कि तेला चढ़ गे हो देव नारायण, जय हो। हो देव नारायण, मड़वा म दुलरू मोर भोला के बिहाव, मड़वा म दुलरू मोर भोला के बिहाव। जय हो। कि तेला चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म दुलरू मोर भोला के बिहाव। दुलरू मोर भोला के बिहाव। ए रहा, रहा, रहा। तीन तेल ह चढ़ गे, पांच तेल ह घलो चढ़ गे शंकर भगवान के बिहाव में पंकज भैया। अउ कैलाश पर्वत में अतिक झन सगा सोदर आ हे, है नी? ओकर मोछी मन आ हे, ओकर मोछा मन आ हे, ओमन ह मैन नाचा नी नाचही गा, है नहीं? त मैन नाचा नाचबो कहिके ओकर मोछी मन आ हे, ते मन नाचबो कहाथे शंकर भगवान के बिहाव में। जय हो। एक दल निकले हाथी घोड़ा, एक दल रेंगे ऊंट। का भैया, एक दल रेंगे ऊंट। मड़वा म नाचे दुल्हा बाबू, चमके चारों खूंट। का भैया, चमके चारों खूंट। ए हाथी घोड़ा, एक दल रेंग रे ऊंट। का भैया, एक दल रेंगे ऊंट। मड़वा म नाचे दुल्हू बाबू, चमके चारों खूंट। ओ भैया, चमके चारों खूंट। अरे रे रे। यह, यह, यह। अउ शंकर भगवान हे बूढ़ा देव, अउ बूढ़ा देव हमर आदिवासी समाज के सबसे बड़े देवता हे कथे, हे नहीं? त आदिवासी समाज में बूढ़ा देव सबसे बड़े देवता हे, अउ बड़े देवता के पूजा होवत हे, बड़े देवता के बिहाव होवत हे, हे ना? त हमर आदिवासी मन ह कइसे नाचथे, बस्तर मन ह, हे ना? ओ का कथे? सारे ला रे रे ला, रे ला रे रे ला, सारे ला रे रे ला, रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला, रे रे ला रे ला, सारे ला रे रे ला, रे ला रे रे ला। ये है। ये हो। ये हो, ये हो। ये हो। चलो, अइसन ढंग से भगवान भोलेनाथ के तेल चढ़िस, मैन होइस। अब आगे पारी भगवान भोलेनाथ के बरात जाए। सब देवता मन अपन अपन वाहन ला सजा के सब सवारी कर डरिस, तैयारी कर डरिस। तैयारी करे के बाद नारद मुनि आथे भोलेनाथ कर, कथे, भोलेनाथ, आज सबके बरतिया आगे, सब देव, 36 कोटि देवी देवता मन सकला गे बरतिया जाए बर, 33 कोटि देवता मन सकला गे हे, लेकिन तोर बरतिया मन एकदम कम हे, हैं? अब तुरंत नंदरी भृंगी मन आवाज लगाइस, अला ला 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 कहिस, अब कहाँ कहाँ भूत प्रेत मन भगवान भोलेनाथ के बिहाव में शामिल होत गा। कहाँ चीन, अफ्रीका, जापान, अमेरिका, लंदन, सब ढंग के भूत मन सकला गे कहाँ भोलेनाथ के बिहाव जाना हे कहिके। तब भोलेनाथ भारत भर के देवता नोहे महतारी हो, ये संसार के देवता हे भोलेनाथ। त संसार के भूत प्रेत मन आइस। नारद कथे, फेर कथे ओहा, भोलेनाथ, अब सब देवता मन रेंगो त रेंगो कहत बरतिया, लेकिन हमन तुंहर मन सन जाबो, तुंहर जाके हांसी फबत्ता नइ करवान। तेकर ले एक काम करथों मैं हा, देवता मन ल पहिली अगवाय ल कहि देथों, तुमन पाछू पाछू आहू। काबर तुंहर मन सन संघरा जाबो ना, तो राजा हिमांचल हमन ला नाश्ता तको नइ दिही। तेकर ले हमन ना एक काम करथन, देवता मन पहिली अगवाथन, हे नी? तुमन भूत प्रेत मन पाछू पाछू आहू। सब अपन अपन सवारी में सर गे। अब भोलेनाथ के सवारी काय, आप सब जानथो। का हरे बेटी भोलेनाथ के सवारी? हाँ? भोलेनाथ कामे बइठथे? नंदी महाराज। एक बार जोरदार ताली बजाओ भाई लइका मन ला। ये आपके गांव के संस्कार हरे। हाँ। अउ नंदी काय बेटी मैं बतात हों, सुनत रहो ना। नंदी काय मैं बतात हों। जब भी कोनो पूछे नंदी कोन हे, तो एक ठन जवाब देना मोर बेटी हो, नंदी धर्म हे। हाँ, नंदी कोन हे? धर्म। अउ नंदी के ठन गोड़ रथे? हाँ, नंदी के धर्म हे, धर्म के चार चरण हे, सत्य, दया, दान, तप। आज ये दुनिया जेन टिके हे ना, वो सत्यम टिके हे। भगवान, धर्म के तीन ठन गोड़ टूट गे हे। आजकल कोनो तपस्या नइ करे, तप नइ हे। आजकल कोन दान नइ करे, दान भी नइ हे। हाँ, आजकल कोनो यज्ञ नइ करे, यज्ञ भी नइ हे। आज अगर टिके हे कलयुग, कलयुग के भी चार चरण हे, दया, दान, धर्म, सत्य। दया, दान, तप, सत्य। तेमे से आज सिर्फ सत्यम ही टिके हे। कलयुग भी सत्यम ही टिके हे। अउ धर्म के चार चरण हे। अउ धर्म में संवारी करने वाला कोन? भगवान भोलेनाथ। अउ भगवान भोलेनाथ कोन हे? विश्वास हे। अउ भोलेनाथ विश्वास हे, विश्वास कामे बइठे? धर्म में। अउ कोन ला लाने बर जात हे? श्रद्धा ला, है ना? अब भोलेनाथ भी नंदी में सवार हो गए। चलो हम सब भगवान भोलेनाथ के बरतिया ला रेंगाथन, है ना? कइसे रेंगाबो? भैया गा के बताही। अब भगवान भोलेनाथ अपन बरतिया ला पाछू पाछू रेंगात हे, देवता मन अघवा हे। जइसे धीरे धीरे सब देवता मन राजा हिमांचल के नगर में पहुंचिस, सब नगरवासी बड़ खुश हो गए, बहुत खुश हो गए नगरवासी। काबर? भगवान भोलेनाथ के बरात आत हे कहिके। माता मैना, माता मैना देखिस ऊपर में छत में चढ़ गए, छत में चढ़ के अपन सुहासिन मन ला बुलाइस अउ कथे, बहिनी हो, देखत हस, मोर दमांद के बरात ला देखत हस, आज कितना सुंदर सुंदर दिखत हे। एक झन सुहासिन ला बुलाइस अउ माता मैना कथे, बहिनी, ए जन आघू आघू आत हे, आघू आघू आत हे, तिही मोर दमांद होही का? आघू आघू कतिक सुंदर दिखत हे ना। ओकर कथे, ओकर सखी कथे, माता, ए जे आघू आघू रेंगत हे ना, वो कोन ए जानथस? ए तोर दमांद घर पानी भरइया ए वो, ए तो वरुण देव हरे। अई, मोर दमांद घर पानी भरइया ए ना। फेर पाछू पाछू आत रहय इंद्र, ओला कथे, बहिनी, ये मोर पक्का कहत हों, इही मोर दमांद होही। सखी कथे, माता, यहू तोर दमांद नोहे वो, ए तोर दमांद के नौकर हरे कथे ओला। अरे, नौकर अतिक सुंदर हे। पाछू डहन आत रहय भगवान श्री हरि नारायण विष्णु भगवान। अब तो माता मैना कथे, अब तो मैं पूछोच नहीं, काबर कि इहीच मोर दमांद होही, एकर असन सुंदर तो कोई नहीं दिखत हे। कथे, इही मोर दमांद हरे ना? नहीं माता, ये तोर दमांद नो हरे वो, ये तोर दमांद के संगवारी हरे, वो तो ओकर मित्र हे। अई, ओकर संगवारी अतिक सुंदर हे, ओकर घर पानी भरइया अतिक सुंदर हे, ओकर घर नौकर अतिक सुंदर हे, त कोन जनी मोर दमांद कतिक सुंदर होही। माता तो फूले नी समात हे, फूले नी समात हे, मोर घर में दमांद आत हे कहिके। अब जइसे माता मैना नीचे डहन उतरिस, अब पाछू पाछू आत रहय कोन? भगवान भोलेनाथ के बराती। जइसे ही वो नगर में पहुंचिस, तहन उहां के लइका मन के का हाल देखिस, दौड़े अफरा तफरी, यहाँ काय हमर नगर में आगे। साक्षात अइसे लगत रहय कि यमराज के गण मन ए डहन आवत हे। एक झन लइका दौड़त दौड़त गिस, घर में जाके अपन घर के कपाट ला लगा दिस, कथे, बाबू, ते नगर डहन मत जाबे गा।" "काबर बेटा?" "हमर नगर में ना साक्षात यमराज के गण मन आहे।" "कोन आहे?" "यमराज के गण, भूत परेत मन आहे गा।" "अच्छा, भूत परेत मन आहे।" देखिस ओकर बाबू निकल के दरवाजा ले, ओहो, यहाँ काय? कोई दिखे खंभा असन सोज, काकरो मुँहच नी रहय, काकरो हाथेच हाथ, त काकरो गोड़ नी रहय, काकरो आँखी नी रहय। वो बरतिया मन ला देख के गाँव मन अफरा तफरी मचा गे। सप्त ऋषि मन समझाइस कि ये भोलेनाथ के बरतिया हरे, कोनो ला कुछु नी करे, यहाँ कोनो ला नुकसान नी पहुँचाय, काबर ये भोलेनाथ के बरतिया, ये भोलेनाथ के गण हरे, जेला सब छुआछूत मानथे, जेला सब धुतकारथे, ओला भोलेनाथ अपनाथे। तेकर सेती भगवान भोलेनाथ के बरतिया भूत परेत हरे, जेला कोई नी अपनाय, ओला भोलेनाथ अपनाथे। अब तो गेस भोलेनाथ के बरतिया हिमालय के नगर में राजा हिमवान के घर में पहुंचिस। पहुंचिस तो रानी मैना थाली सजा के दिया बरत रहय। एक लोटा पानी, लोटा अउ पानी अउ दिया धर के मोर दमांद के स्वागत करहूं कहिके डेहरी में गिस। भोलेनाथ ला देखिस त ओकर पानी उलंड गे, दिया बुता गे। माता मैना तुरंत बेहोश हो गे। बेहोश होइस तहाने सब रानी मन लकर धकर ओला अंदर में लेगिस। माता ला होश आइस, कथे, "वाह नारद वाह, ते मोला अच्छा ठगेस नारद, ते तो दुनिया के मालिक जान के मोर बेटी ला ते बइहा पगला बर देवत हस। न कहीं खौस हे जे राख ला चुपरे हे, बइहा पगला असन दिखत हस। अई तेला ते मोर बेटी बर देवत हस, वाह नारद वाह। कदे जनम के बदला लेत हस नारद ते मोर ले। मोर बेटी ला मैं भले आगी में धर के बइठ जाहूं, पर ये बइहा पगला ला नी देंव मैं। मोर बेटी सन मैं जहर खा लूहूं, लेकिन ये बइहा पगला ला नी देंव। मोर बेटी ला धर के कहांचो चल दूहूं, पर ये बइहा पगला ला नी देंव। मोर बेटी भले कुंवारी रहि जही, लेकिन ये बइहा पगला ला नी देंव। वाह नारद वाह, ते मोला अच्छा ठगेस नारद।" नारद कथे, "दाई।" नारद के संग में सप्त ऋषि मन हावे अउ माता मैना ला समझावत हे, "दाई मैना, ते भोलेनाथ ला कहत हस ना, राख चुपरे हे, हैं? राख चुपरे हे, सांप के माला पहिरे हे। वो काबर माला पहिरे हे? वो काबर माला पहिरे हे, मैं बता देंव आप सब ला। वो नारद के बात ला मान के सांप के माला पहिरे, राख चुपरे हे। हाँ? अउ राख का चीज हे? ए सांप का हे? बिच्छू के माला का हरे? एकर आध्यात्मिक चर्चा हे। कुछ ऊपर ऊपर भाग ला आप सबके बीच में रखों। महतारी हो, भोलेनाथ राख काबर चुपरथे? राख काबर चुपरथे कभू? समझे के प्रयास करथन, राख काबर चुपरथे? काबर कि हम सबला एक न एक दिन राख होना हे, हे नहीं? जब कोनो लइका जनम धरथे, नहीं, जब कोनो लइका जनम धरथे, त ओकर बर नवा नवा कपड़ा बिसा के राख। लइका एक कन बड़े होथे, स्कूल जाहूं कहाथे, त ओकर बर स्कूल बैग लेके राख। कोनो लइका पढ़ लिख के नौकरी लग गे, त जेब में पइसा राख। अब लइका बिहाव करे के लइक होगे, त सगा सोदर ला बला के राख। बिहाव होगे, बिहाव होइसे, भीतरी में जाके मनमाड़े कुरकुरे चिप्स खाथे, त अपन मन ला तसल्ली राख। हाँ? जब वो सियान होगे, त दवई बूटी लेके राख। अउ सियान होगे, बीमारी पड़ गे, त खटिया में सुता के राख। कहूँ वो सियान मर गे, त ओला भुइयां में उतार के राख। अउ कोनो चिता में लेटा डरिस, त अग्नि जला के राख। अग्नि जलइस तान होगे सबो राखे राख, होगे सबो राखे राख। तेकरे सेती भगवान भोलेनाथ अपन शरीर में चुपरथे राख। अउ गला में धारण करथे सांप। सांप काय? काल ए, अउ काल काय? मृत्यु ए। काबर कि मृत्यु सत्य हे, हमला एक न एक दिन मृत्यु से सामना करे ला पड़ही। तेकर सेती भगवान भोलेनाथ काल ला अपन वश में करथे। हृदय में कोन हे? हृदय में साक्षात भगवान राम विराजमान हे। भगवान राम सत्य हे, ओकर गला में माला हे मृत्यु काल, वो भी सत्य हे। तेकर सेती भगवान भोलेनाथ काल ला धारण करथे। भगवान भोलेनाथ तो बहुत सुंदर हे गा। भगवान भोलेनाथ तो, ओकर असन सुंदर तो कोनो ही देवता नहीं हे। हाँ, भगवान भोलेनाथ असन सुंदर कोनो देवता नहीं हे। काबर हम सब आरती के बाद एक ठन श्लोक पढ़थन। का श्लोक पढ़थन बताओ? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। भगवान भोलेनाथ तो कपूर के समान गोरा हे, लेकिन आज जोगी जटिल काबर बने हे? काबर? वो नारद के बात ला मान के बने हे। कब? जब माता पार्वती छोटे रिहिस हे, जन्म ले रिहिस, वतरी जान नारद उकर घर में गिस। अउ वतरी जान राजा हिमालय राजा ला बोलिस, हिमवान राजा ला किहिस कि सब चीज शुभ हे राजन, लेकिन एक ठन चीज अमंगल हे। वो अमंगल का हे? जेन एकर स्वामी होही ना, वो कइसे रही जानथो? जोगी जटिल अगाम मन, नगन अमंगल भेष, अस्वामी एही कहा, मिलही परिहस्त असिरेख। जेन एकर स्वामी रही ना, जोगी जटिल अगान अमंगल भेष रही, तेकरे सन माता तोर बेटी के बिहाव होही। ओकरे बात ला मान के भगवान भोलेनाथ बइहा बरन हो हे। आवन भगवान भोलेनाथ माता पार्वती कर पहुंचे हे। माता मैना ला सब ऋषि मन समझात हे, माता, जेन तोर बेटी हे ना, ओकर तो जनम जनम के जोड़ी हे वो। माता पार्वती स्वयं जगत जननी माता हरे। अब सब सखी मन माता के श्रृंगार करत हे, अउ माता के श्रृंगार कइसे करथे, हम सब चलो माता पार्वती के श्रृंगार करथन एक बहुत सुंदर भाव के साथ। माता के श्रृंगार करना हे ना हम सब ला। बोले लखन सिया रामचंद्र की जय। 16 सिंगार सजे हस दाई। जय हो मैया। अउ मोर पार्वती महतारी। जय हो। 16 सिंगार सजे हस दाई, मोर पार्वती महतारी। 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 लक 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 लिपिया माए ओ। लक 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 जिभिया लमाए, माथे बड़े बर लाली, माथे बड़े बर लाली। 16 सिंगार सजे हस दाई, मोर पार्वती महमाई। 16 सिंगार करे हस दाई, मोर पार्वती महतारी। हाँ, 16 सिंगार सजे हस दाई, मोर पार्वती महमाई। 16 सिंगार करे हस दाई, मोर पार्वती महतारी। पार्वती 16 सिंगार करके भगवान भोलेनाथ, भूत भावन भोलेनाथ के गला में हार डालथे। हार डाले के बाद जतना बरतिया रहिस, सबला खवाना पियाना करिस। खवाए पियाए के चर्चा बड़ अकन हे, समय ला देखत एकदम छोट के रूप में सब देवता ला खवाइस पियाइस, सब दैत्य भूत प्रेत ला खवा के राजा माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ ला टिकावन में बइठारत हे। जइसे हमर छत्तीसगढ़ में बहुत परंपरा हे, बहुत सुंदर परंपरा हे टिकान के। आज भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती टिकान में बइठे हे, है ना? मैं शुरू में केहेंव, तन ला ये जगह रहन दे, मन ला वो जगह लेके जाओ, जहाँ भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती टिकान में बइठे हे। टिकान में बइठे, बहुत सुंदर नजारा हे, बहुत सुंदर दृश्य हे। आवव हमन हा भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के एक दो बीजा टिकान टिकथन, एक बहुत सुंदर भाव के साथ, है ना? का कहना हे सबला? अही धरम ले धरम हे वो, आवो मोरे दाई, बेरा धरम नइ तो पाबे वो। आवो मोरे दाई, बेरा धरम नइ तो पाबे वो। धरम ले धरम ले वो, आवो मोरे दाई, फेर धरम नइ तो पाबे वो। आवो मोरे दाई, फेर धरम नइ तो पाबे वो। लागत रहे छुट्टी डारे वो, आवो मोरे दाई, तीनों तिलोक जीती डारे वो, आवो मोरे दाई। तीनों तिलोक जीती डारे वो। कोन तोर टीका दोनी अचेहर पचेहर की अचेहर पचेहर, कोन तोर टीका धेनु गा, ये वो नोनी, कोन तोर टीका धेनु गा। तोर टीका नोनी अचेहर पचेहर ओ, अचेहर पचेहर, कोने तोरे टीके धेनु गा, या वो नोनी, कोने तोरे टीके धेनु गा। दादा तोरे, दाई तोरे टीके नोनी, अचेहर पचेहर, अचेहर पचेहर, दादा तोरे टीके धेनु गा, ये वो नोनी, दादा तोरे टीके धेनु गा। दाई तोरे टीके नोनी, अचेहर पचेहर वो, अचेहर पचेहर, दादा तोरे टीके धेनु गा, या वो नोनी, दादा तोरे टीके धेनु गा। कि या वो नोनी, दादा तोरे टीके धेनु गा। कि या वो नोनी, दादा तोरे टीके धेनु गा। माता पार्वती भगवान भोलेनाथ के बहुत सुंदर ढंग से टिकान होथे। टिकान होए के बाद वो समय, वो पल आ जाथे, जेला राजा हिमाचल सोचे रथे कि ये समय मत आतिस, ये समय मत आतिस मोर करा। अब वो समय आ जाथे। कौन से समय? जे समय माता पार्वती के विदाई के बेरा। जब कोनो बेटी के विदाई होथे ना महतारी हो, ना जाने वो माँ बाप, ना जाने वो बाप कइसे अपन बेटी ला विदा करत होही। कभू कभू सोचथों मैं हा, बेटी चिड़िया होथे, बेटी ना चिड़िया होथे, पर ओकर पर नइ होय। बेटी चिड़िया होथे, पर ओकर पर नइ होय। एक बेटी के मायका भी होथे, ससुरार भी होथे, लेकिन बेटी के घर नइ होय, बेटी के घर नइ होय। काबर? जब कोनो काकरो घर में बेटी आथे ना, तो वो बेटी ला इही सुने ला मिलथे, वो बेटी ला इही सुने ला मिलथे कि तैं परधन हरस, तैं परधन हरस बेटी, तैं परधन हरस। लेकिन जब बेटी के शादी होथे ना, त ओला इही कथे कि तैं पर घर ले आहस। हाँ? भगवान शंकर के शुभ विवाह टिकान होवत हे, तेमे टिकावन में 50 रुपया अर्थदान प्राप्त होय हमर हेमलाल भैया डहर ले। बोले भोलेनाथ भगवान की जय। एक काम करथन गुरुजी, एक कन्ना उदे कर लिखन दे, है ना? हाँ, हाँ। ए कॉपी में जे भी टिकावन देत जही, तेला एक झन लिखत जहू गा भैया हो। हाँ, ए दे लिखवा तो लेबे। हाँ। एक झन कोई भी भैया आ जाओ, टिकावन में जो भी महतारी भैया मन ह टिकही जो भी। हाँ। बोल राजा रामचंद्र के जय। अवन में कथा ला छोट कुन बचे हे, ओकर बाद है नहीं, थोड़ा से माता के विदाई कर देथों, तहन बिल्कुल आपके निवेदन स्वीकार करहूं। हाँ, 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 हाँ। चलो। चलो। आवन, वो समय आ जाथे, जेन समय राजा हिमांचल ला डर रथे कि ये समय मत आतेस, काबर वो समय बेटी विदाई के रथे। मैं इही चीज कहत रहेंव आप सबो से, बेटी एक पक्षी होथे, पर बेटी के पर नइ होय। बेटी एक पक्षी होथे, बेटी के पर नइ होय, बेटी के मायके भी होथे, ससुरार भी होथे, लेकिन एक बेटी के घर नइ होय, एक बेटी के घर नइ होय। काबर, जब बेटी जन्म लेथे ना, त ओला इही कथे कि बेटी, तैं पर धन हरस, तैं पर के धन हरस। जब वो बेटी के बिहाव होथे, तब ओला इही कथे कि तैं बेटी, तैं पर घर ले आहस। त बताओ, बेटी के घर के कहाँ हे? बेटी के घर कहाँ हे? बेटी मन बाप से बहुत प्रेम करथे, बेटी मन बाप से बहुत प्रेम करथे। न जाने वो बाप कइसे अपन आप ला रखत होही, कइसे अपन हृदय में पथरा ला रख के अपन बेटी के विदा करत होही। माँ मन तो चिल्ला चिल्ला के रो देथे गा, जब बेटी विदा होथे ना, तो महतारी मन चिल्ला चिल्ला के रो देथे। लेकिन बाप अइसे होथे, कोनो कोन्हा में जाके सिसक सिसक के रोथे, बेटी, आज ले तैं मोला सगा बना देस वो, आज ले ते मोला सगा बना देस। माता पार्वती दौड़त दौड़त जाके अपन बाप के, राजा हिमालय के कनिहा ल धर लेथे, बाबू, आज ले तै मोला सगा बना देस बाबू। और हर बेटी के जब बिदा होथे ना, तो माँ बाप ही शिक्षा देथे, बेटी, कभू अपन ससुरार में काकरो से झगरा होके मत रबे, सबसे मिल के रबे। ये घर ले जियत जात हस, मरे ओ घर ले मत निकलबे। एक माँ बाप बेटी ला शिक्षा देथे। जैसे राजा हिमांचल अपन बेटी पार्वती ला शिक्षा देत, बेटी, महतारी हो, बेटी नोय मुड़ के बोझा, बेटी नोय मुड़ के बोझा, पगड़ी कस वो ताज हरे। बेटी नोय मुड़ के बोझा, पगड़ी कस वो ताज हरे। मान बढ़ाथे, शान बढ़ाथे, घर अउ परिवार के मान बढ़ाथे, शान बढ़ाथे, घर अउ परिवार के। दो दो कुल के लाज ढोथे, मइके अउ ससुरार के, मइके अउ ससुरार के। आज तो देखो बेटी माता पार्वती बिलख बिलख के रोवत हे। जब बेटी के बिदा होथे ना, वहू रो देथे जेला रोना नहीं चाहिए। हाँ, वहू रो देथे जेला रोना नहीं चाहिए। कोन? वो बहिनी के भाई, जेन अपन बहिनी ला रोज के झगरा करथे, रोज के झगरा करथे अपन बहिनी ला, लेकिन जब ओकर बहिनी के बिदा होथे ना, तो सबले ज्यादा ओकर भाई रोथे। बहिनी, मैं कोन ला झगरा करहूँ वो? आज ले मैं कोन ला झगरा करहूँ बहिनी? ते जात हस ते मोला छोड़ के। वो भाई बहुत रोथे, बिलख बिलख के रोथे। धन्य हे वो, धन्य हे वो बेटी जेकर बाप हे, धन्य हे वो बेटी जेकर बाप हे। बेटी अपन बाप मन ला बड़ झगरा करथे गा, बड़ झगरा करथे बेटी हा। बाबू, मोर बर ऐंठी ले देतेस बाबू, मोर बर बिछिया ले देतेस बाबू, मोर बर कान के खिनवा ले देतेस बाबू, बड़ झगरा करथे। धन्य हे वो बेटी जेकर बाप हे। लेकिन जब वो बेटी ला पता चलथे ना कि ओकर बाप नहीं हे, वो बेटी दौड़त दौड़त जाके अपन घर के मुहाटी कर झोला रख के रो देथे, बाबू, आज ले मोर मइके उरक गे बाबू, आज ले मोर मइके उरक गे। कोन कथे कि बेटच मन कुल ल तारथे? बेटी मन भी कुल ल तारथे, है ना? बेटा मन अगर कोनो बाप के तबीयत खराब हे तो बेटा मन बहाना करथे, मोर करा समय नहीं हे गा, बाद में आ जाहूं। लेकिन जब बेटी ला पता चलथे कि ओकर माँ बाप के तबीयत खराब हे, वो कुछ भी करके अपन ससुराल ले दौड़ के मइके आ जाथे। ये होथे बेटी। माता मैना बिलख बिलख के रोवत हे, मैं अपन कलेजा के टुकड़ा ला देत हंव तोला, अपन कलेजा के टुकड़ा ला देत हंव। लेकिन आजकल के नवयुवक साथी इतना भटक गे हे, इतना भटक गे हे कि अपन माँ ला भी माँ कहना स्वीकार नहीं करे। एक ठो छोट को घटना सुरता आवत हे मोला। एक झन लड़का रहिस वो, एक झन लड़का रहिस ना, अपन प्रेमिका से प्रेम कर बैठिस वो हा, अपन प्रेमिका से प्रेम कर बैठिस। अब प्रेम करिस ना तो ओकर सन बिहाव कर डरिस वो हा। मोर बात में ध्यान दूं थोड़ा से। माँ का होथे, मैं ओला आप सबके बीच में बताना चाहत हूँ। माँ के हृदय का होथे, ओला मैं आप सबके बीच में बताना चाहत हूँ। वो प्रेमिका सन शादी कर डरथे। शादी करे के बाद अपन प्रेमिका ला घर में लाथे। ओकर माँ कथे, "ये का कर डरेस बेटा, ते पर के बेटी ला डरेस गा।" कुछ भी करके वो माँ समाज में डांड बोड़ी दे के अपन बेटा अउ बहू ला घर में रखथे। समय बीतत जाथे, एक समय ऐसे आथे कि ओकर जो पत्नी रथे, वो गर्भवती हो जाथे। गर्भवती होए के बाद कथे अपन पति ला, "ए जी, ए स्वामी, मोला बड़ जोर के भूख लगत हे, मोला बड़ जोर के भूख लगत हे।" अच्छा, त तें काला खाबे? त एक काम करतेस का? त एक काम कर ना, जा ना, मोला जो भूख लगत हे ना, मोर भूख तभे मिटही जब मैं तोर माँ कलेजा ल खाहूँ, अइसे कथे। वो दुष्ट डायन रथे दाई हो। अधरतिया के बेरा अब ओकर बेटा धारदार टंगिया ला धर के चल देथे कहाँ, जहाँ ओकर माँ सोए रथे। वो टंगिया ला उबाथे, धड़ से अपन माँ के करेजा में मारथे। ओकर माँ तड़प तड़प के अपन प्राण ला छोड़ देथे। करेजा ल धर के जात रथे ओकर बेटा हा, उही जग मुहाटी म हपट के गिर जथे। करेजा अलग फेंका जथे, करेजा ले आवाज आथे, "बेटा तोर लगिस तो नहीं ना रे, बेटा तोर लगिस तो नहीं ना रे।" माँ मरे के बाद भी करेजा से आवाज आथे, "बेटा तोर लगिस तो नहीं ना रे।" ये होथे माँ। आज वो माँ अपन बेटी ला विदा करत हे, दाई हो, माता पार्वती ला विदा करत हे। अउ कइसे विदा करत हे, एक भाव के साथ हम सब जुड़थन। अब हम सब, माता पार्वती कोन हे? हमर बेटी हरे। अउ आज हम सब माता पार्वती ला विदा करबो, यही भाव के साथ। कइसे गड़रा गढ़े विधाता, सगे बेटी होगे सगा पहुना, सगे बेटी होगे सगा पहुना। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। ओ, तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। हृदय के कलेजा टूटगे, संग मोर छूटगे, संग मोर छूटगे। हृदय के कलेजा टूटगे, संग मोर छूटगे। मोर हृदय के टुकड़ा आज घर ल मोर छूटगे। मोर हृदय के टुकड़ा आज घर ले मोर छूटगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। ओ, तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। अंगरी धर के रेंगायेंव बेटी, अंगरी धर के रेंगायेंव बेटी, मैं हा तोला खेलायेंव वो, मैं हा तोला खेलायेंव वो, मैं हा तोला खेलायेंव वो। अंगरी धर के रेंगायेंव बेटी, मैं हा तोला खेलायेंव वो, मैं हा तोला खेलायेंव वो, मैं हा तोला खेलायेंव वो। सात धार के गोरस पिया के दिन रतिया ल खेलायेंव वो, दिन रतिया ल खेलायेंव वो। सात धार के गोरस पिया के दिन रतिया मैं खेलाएंव। दिन रतिया मैं खेलाएंव, दिन रतिया मैं खेलाएंव। जा बेटी तैं हा भोला के दुवरिया, जा बेटी तैं हा भोला के दुवरिया, संग मइके के तोर छूट गे।